अच्छा फारूक, सिंध हाई कोर्ट में लेबर कॉलोनी फ्लैट्स बाबत दाख़िल दरख्वास्त से ॿुधणी कई वई, जंहिंमें सूबाई वज़ीर सईद गनी पेश थियो आहे। उन बाबति आगाह कजो नाज़रीन खे। जी बिल्कुल, लेबर डिपार्टमेंट जे फ्लैट्स वारे मामले मुतालिक सिंध हाई कोर्ट बेंच चक्कर में इन पिटीशन की ॿुधणी हलंदड़ आहे, जंहिं दौरान अदालत पारां तलब कंदे सूबाई वज़ीर सईद गनी ऐं लाॻापियल अमलदार अदालत में पेश थिया आहिनि। सईद गनी ॿुधणी दौरान जस्टिस सलाउद्दीन पवर पारां रिमार्क ॾींदे चयो त 100 मिलियन जी बजट बावजूद अवां अस्पतालुनि में अवां जेके मरीज़ आहिनि उहे प्राइवेट अस्पतालुनि में जेके आहिनि इलाज कराए पिया आहिनि, ऐं तव्हां जेका बजट आहे अस्पतालुनि जी उहे प्राइवेट इदारनि खे ॾेई रहिया आहियो, जंहिं ते सईद गनी अदालत खे ॿुधायो त अस्पतालुनि खे ठीकु करण जे लाइ कमु हली रहियो आहे। जंहिं ते जस्टिस सलाउद्दीन पवर पारां रिमार्क ॾींदे चयो त जेकॾहिं मसइला आहिनि त वर्कर जेके आहिनि प्राइवेट वर्करनि जी जेको इलाजु आहे पर प्राइवेट अस्पतालुनि मां छो न पियो करायो वञे। सिंध गवर्नमेंट खे ड्रग परचेज कमेटी जी सिंध गवर्नमेंट जी ड्रग परचेज कमेटी छापाई करे अस्पताल में वञी ॾिसो त वरी तादाद में जेके गैर मयारी दवाऊं आहिनि उते मौजूदु आहिनि। अफ़सोस आहे जो हिते ॿिटो निज़ाम आहे, अमीर तबिके जे लाइ हिकु इलाज जी सहूलियतूं आहिनि ऐं ॿियनि जे लाइ ॿियूं सहूलियतूं। तंहिं करे फ़ौरियतनि खे रिलीफ फ्राहम करण में इंतज़ामिया हिन वक़्त ताईं संजीदा नाहे। सूबाई वज़ीर सईद गनी अदालत खे ॿुधायो त फ्लैट जे मसइला आहिनि जिन खे हल करण जी कोशिश कई पई वञे। साल 2010 में बोर्ड मुतासिरनि खे फ्लैट में रहायो वियो हो। गुलशन मोहम्मद जे लेबर जा जेके फ्लैट्स आहिनि उहे रेंजर जी मदद सां ऑपरेशन करे उतां कब्ज़ा जेके आहिनि उहे ख़ाली कराया विया आहिनि, जॾहिं त सखर में जेके लेबर डिपार्टमेंट जे जेके फ्लैट्स तामीर थियल आहिनि उहे 33 किलोमीटर जी जेका एराज़ी आहे जिते उते फैक्ट्रीज़ में मुलाज़िम जेके कमु कंदड़ आहिनि उन्हनि खे ई जेके इहे फ्लैट्स आहिनि उहे अलाट कया वेंदा। शफ़ाफ़ियत खे यकीनी बनाइण जे लाइ कोशिशि कयूं पिया, जिते बि गड़बड़ नज़र पए अचे उन्हनि जे ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई कयूं पिया। ॼाणायल केस जी ॿुधणी हलंदड़ आहे ऐं सईद गनी समेत जेके लेबर डिपार्टमेंट जा लॻापियल अमलदार आहिनि उहे अदालत में मौजूदु आहिनि। जी मुबशिर। फारूक सुमरो, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।